होय हे लोक तर पोलीस आहे शिले नाही त्याची मनात की बोलला असतात त्याच्या का लोक जातो के मारला काम के खान जुगर जुग ये कीला आणि पप्पा मारला की तुझ्या केरसी ते पाकाला खोलो काढतोय काही भोल टाकी रे कोण लोक मारलाटा कोण लोक सोयलाटा कोण लोक खायलाटा के झाडा पर देखते रही के झाडा बसबाटा म्हणून देखते रेशी पण तो की झाडा बसतरला दाय लोक बसला आता देखबा जंगल बा माने ते के भोल टाकी रे जुगर जुग सगळ पै पाट पडलुस नी जो घर जो ए बे किती गोरे कोण आले कोण आले रे त्याची देखो आमची ना जनक लोक बी सही रे भाई तो काय लेक सुरता हाते की नाही कोण लोक पुरजीबा खटला का बुकेले दे रे बसबे सदा ना या दे जदी चिना जनक लोक लाने तक पण दे काय काय मी सगळं करू बोलले मी काय बेडाय नाही करी मुला छाचाय बेता का म्हणून मुदा छाताला कथा नाही देखला कलम काय दे नाही कोण बकू लोक मुनुस मारवा माहिती समजाय ते की नाही ते काय ते मुलस की पणास ती माहिती की माहिती ती समजता भैया ते मुलस भी नाही जातच मी मला कुणी कालीन ती मी सिद्धी ए हाय मुई देखबी आई मग तर पोच वाटलं मी काय आव दोन लोकायला तो बकू ही गुल देखबा रेशी कोण टाका देखबू ताजू काय ते कोण ता विचारला कोण पुंडलाय नी की नाही चिना पडत नाही नी की मेंटा আছে ওলা বলো কাইটা আছে মেंटा মেন্টার কাইটা চেক করে জিবাটা এক করে রিটার্ন আইবাটা কইলি নি জীবন আছে হ্যাঁ সে নসলা লাইট লাগলা তো দিক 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 কশেছ চাকে আতে কি দেখছ আরে আমি তো কেন দেখি দিতা আই আর কোন আরে কাস্তার চালা সব বুঝা কো মই এক দেখবার আই মত পোচ বাটি আছে তাই বাপ রে মই কামাইলে তুই খাই বসবে সাটা তো কামাই चार्ज नहीं रे पर चार्ज कम আছে আকে সেবার পবন ঝিকলা নিকলে সেটা দেখবি নাকি এবারে চার্জ তো কম আছে সেবার পবন ঝিকবাটা ঠিক আছে সেটা মনকে পানি কোনা মারলে ছেতনা এই করে খেয়া উঠবাই হ্যাঁ খেয়া উঠবে
আছে মতে না আমার মরতে গায়ে একে মার না কাকে মার এবে কইলুস বিলাই পারা মাইজি মুয়ে মার মকে বল লাগে মারলি আছে কি লক্ষ্য করে মারলি কাকে মারবা আর সেন্তি কইলেছি নাইছি মোক মুয়ে আমার হে বলতে রলে আমার মিল্লা নিমল তো আর বসতে মিশে উঠলা থর মারলা কেবল বড় ফক্ত করলা আর বড় থর মারলা ঠিয়া হচ্ছে এন্তাটা রাখলো ঠিয়া কর হেসবে হেসবে তুই ধরলা তখন পপু টাকায় কি গটলিটার ফটাফট ছিকলা আছে কে হাইটা বললা নি বাড়ি ছড়া थर देखले दुई थर देखले तीन थोराला बड़ जागृत रहे देख के रही टोकी के आनी करी घरे एक की बड़ सगाई लोबे मुई आके बेनती करी हाथे धरलर नहीं फटकार नहले जाई कर पटाली आक देसी আছে के रही तो ये देखनी आले पकाई ला कुतरी पर समान झपाई आके गोचुस सेंती झपाई गुलिया दे पेट हाई पकाई पेट फाटता कबे न जानस देखनी आले खेती अपने कैसे मिदी बाबा भाई हां एटा ये मो भाई नहीं बुझबाटा बुझनी जे এটা বলে তার সেমি हां তার সেমি বলে জুরলা সেমি सेमी হয় एबे फुल फुटसी আছে এ কইলে তো কি মোর সেমি বললা सेमी বললা হয় তার মন চাই যায় তার মনুষ বেকার